कोनी। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। हा, बाहेर आम्हाला जोडे, अंबेजोगाई। कार्यन शुभ मती देवाळा असो गणपती वो सारू तारो आरंभ करतानी भजन सुरुवात करायचं। असो ये कार्यक्रमे शोभा लायवा श्रीराम तुळशीराम पवार महाराज और साथोसाथ हरिभाऊ तुळशीराम पवार, तिसरे नंबरेवर बळीराम तुळशीराम पवार आणि जयराम तुळशीराम पवार, ये चार भाई आणि एक भेन सुमन सुरेश राठोड, हाई एकच भेन छ। तो ये कार्यक्रमे शोभा बढाणू करन भजनेरो सदा कार्यक्रम सुरुवात करेच। रंगला रे गणेश। देखो भाई, याडी महिमा अगाध छ। याडी हाई केवळ याडीच कोनी, तो ओर कृतिम आणि ओरे उपकारेन सदा जोड छेनी। याडीरो उपकार फिटताई फिट्यावाळो छेनी। अतरा 9 महिना याडी पेटेम वगाताणीन, कडेम काकेम वगाताणीन आते लगू लाई हाव याडी। आणि सेम निस्वार्थ करेवाळा आस याडी, हाव याडी आज जाताणीन 12 महिना हेगे। संत महात्म्या कच, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। हाई आठवण करन याडी नामेती पुण्य स्मरण आपणेन करेच तो खरोखर को बेटा रोज तारा रोज बोली। अरे, पर खिच, पर खिचो नी। हा, हाय। नारायण हरिभाऊ पवार, ये याडीरो पोतो, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी जत। ये पोते सामती सदा आपणे भजनी मंडळीन 101 रुपया मळो, हार्दिक स्वागत। बेटा रोज तारे रोज। आठवणी, हाई आठवण करण याडी, तोन 365 दन हेगे, कत चले ओरो सदा ठिकाण लागो कोनती। हमनेन करतानी असो आवा भव्य प्रोग्राम की मारे याडीरे आत्मान काहीतरी शांती मळणो। ये हेतुती परमेश्वरेरो नाम चिंतन आणि आनंद अन्नदानेरो सदा प्रोग्राम ये ठिकाणी हाई मुहूर्त साधन। आज आठवण आई। वत्राच कोनी। सुनो रे गो तारो संसार। झुलो झुलो लागे परिवार। तारे नामेरी मन लागे। सुनो हे गो सारी संसार। फुलो फुलो लागे घरदार। तारे नामेरी मन लागे गोरे। याडी तार बिना सारी सुनो सुनो लागत मंडप। ये अत्रा महादेव मूर्ती माईती याडी तारी मूर्ती दकाळीच। पण तू आज छेनी वोती मन भूलो लागरो छ करन। बेटा रोज तार रोज रोजी। खेतवाडी रेगी जागे पर। सारी झूठ मायारो बाजार। कत धुंडाया याडी वेळ रेगी रोय। सुनी हेगी तारी खेतवाडी। संत महात्मेर प्रमाण छ। माता पिता ने कष्ट उठाया, बच्चा था उन्हें जवान बनाया। याडी जे टाइमेन पेटेम तो वगाईच वगाई, पण बाळ बारक्या हेतो जनाती खूप याडी बारक्यारो मोटो बनाई, पण शेवटेन बेटा रोज तार रोज। राठोड, ये भाऊ संती 51 सप्रेम भेट मळत आणि ओर साथोसाथ अशोक विठ्ठल पवार, पवार वस्ती, येनूर संती सदा 51 रुपया सप्रेम भेट मळत, हार्दिक स्वागत। बेटा रोजदार परमेश्वरेरो नाम चिंतन करेरो। महाराज, कारण घडेची कार्य घडेनी। आज 12 महिना हेगे याडीन जाताणी ओर आठवण करन आपण हाई कार्य घडान लायवाळ हवालत के दिनो। श्रीराम पवार, हरिभाऊ पवार, बळीराम पवार आणि जयराम पवार, सुमन रमेश, सुमन सुरेश राठोड, ये कार्य घडान लायवाळ, ये भाऊ संती परमेश्वरेरो नाम चिंतन करेरो। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। हाई पुण्यभूमीरो साटा ये ठिकाण छ करन परमेश्वरेरो नाम चिंतन, नाम चिंतन हेन बी महाराज जागा लागत। आणि वो जागे पर यारे यारे लहान थोर भलत्या यादी नारी नर, सकळासी येथे आहे अधिकार कलियोगी, नाम थोर हे कलियुगमा। जेम श्रेष्ठ जर हेणु तो परमेश्वरेरो नाम चिंतन आणि नाम जर लेर हेणु तो सेम उत्तम है मानव जन्म। पशु का तो होत पण या नरका कुछ ना होय, जो नर करणी करे सो नरका नारायण बन जाय। नरेरो नारायण जर हेर हेणु तो फक्त है मानव जन्म। महाराज, आपण लक्ष 84 योनी माहिती एकी एकी योनी फेरा फरा। चार खानी माहिती, पशु माहिती, पक्षी माहिती, अंडजे माहिती, ये चार खानी माहिती जन्म लिदे। आपण ढोरू छळीर नाम पाडाचा बारक्यापणेमा एकादशी काही आणि वो नामेती हाक मारे बरोबर हो वस्तू होटो खर्चा होतो। मनक्यारो जन्म असो हीन छ। मनक्या सामने नकाम छेनी, आपणे उपमा मोठ छ। सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम किरीटी म्या रचिली नाही। सारी जन्मेरो शेवट हाई मनक्यारो देह छ। आणि ये मनक्यारे जन्मेमा आताणी परमेश्वरेरो नाम चिंतन करेरो फक्त ये मुमकिन छ करताणी। जय जय राम कृष्ण हरी राम। भजन सांभळन मुरलीधर श्रीराम पवार, विवेक क्लिनिक लॅब अंबाजोगाई, ये भाऊ संती सदा 101 रुपया सप्रेम भेट मळो, हार्दिक स्वागत। परमेश्वरेरो नाम चिंतन करेरो हाई सोपो छेनी महाराज। मनक्या ढेर कच, हाई सेती सोपो छ, पण ज्याच्या दैवी असल तो भजन करील रामाचं। मनक्या कस सहज हाई सोपो छ, पण हाई सोपो ये रूपमा देर सोपो छ। कारण का सहज बोलणे हाची उपदेश, करुनिया नाश उपाधीचा। सहज बोलेरो हाईच उपदेश। महाराज, आपण बारक्यापणे कोई शिकाय काई? आपण आदले भाव कोनी। ओरे सारू परमेश्वरेरो नाम चिंतन करेच आणि ये नाम चिंतन करे सारू अनमोल असो धन परमेश्वर आपण कशे सारू दिनो? बहुमोलेरो जीवन मळो काही वेळेन होटो जाळो। बहुजन्मांती सापडला हिरा, न मिळे माघारा परतोनी। बहुजन्मेरे अंती हाई हिरा आपणेन मळो। जायचं आणि हिरा मळतानी सदा आपण कदर कोनी करे। हीरा पड़ा बाजार में रहे भूल पसाए, बहुत मूर्ख चले गए पारखी लिए उठाए। आपणे शरीर कदर चले गे तो पारखवान मनक्या ये जन्मेरो हिम्मतच करेवाळो छ। आणि ओरे सारू यान मोलेरो धन मळो। एकच बार आहे करतानी भुजंग राठोड काळवटी ये भाऊ सामती 50 रुपया सप्रेम भेट। आबासाहेब आडे राडी ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट। आणि प्रवीण पवार, ग्रुप लीडर राजेवाडीकर ये भाऊ सामती सदा 101 रुपया सप्रेम भेट मळो, दोनोर हार्दिक स्वागत। हाई पुन्हा पुन्हा छेनी महाराज वेळ। हाई चार दाडेर हाट छ आणि ये हाटेमच गाठ पडेवाळ छ। मंगळवार जर चलेगो तो बुधवारी महाराज कतराई धोंडो गाठ पडे, नकाम छेनी। धीरे धीरे वेळा चाली जाया। अरे जागे रे जागे पारे जाया। एक बार रे हाई मेळो। धीरे धीरे वेळा चाली जाया। सारी जागे रे जागे परे जाया। एक बारच हाई मेळो। पुन्हा कोनी मळयासी वेळा। येतो वेळे बाबा गोपाळा। येतो छूटो मायारो पसारो। वेळे बाबा गोपाळ। तो सारी मायारो जंजाळ। याने बोलाई। संत महात्मा कच, जो दिन आज है वो नहीं आएगा कल। वा रे वा। कर सके तो कर ल, सिर पर गरजे काळ। वा रे वा। काळ रूपी बोका जस शिपी कुकडी पर टपन बेटी छ, वा, वा। वश रूपी ती काळ रूपी बोका आपणे पर टपन बेटो छ। वा रे वा। कुणसे टाइमेन आपणेन गळ ले येर भरोसो छेनी। करन भुजंग राठोड काळवटी, ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट। बाबासाहेब आडे राडी, ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट। प्रवीण पवार, ये भाऊ सामती 101 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ सुरेश हरिभाऊ राठोड, याडीरो मोटो जमाई, एकच भेन काई, येनेर सामती 101 रुपया सप्रेम भेट। नवनाथ पवार, येनेर सामती 51 रुपया सप्रेम भेट। गोरख दासू पवार ये आपण गुरुबंधू येनेर सामती सदा 51 रुपया सप्रेम भेट। ओर साथोसाथ कानसूर भजनी मंडळ येनूर सामती सदा आपणे भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट आयच। ओर साथोसाथ नारायण हरिभाऊ पवार प्रयोगशाळा क्लिनिक अधिकारी जत, मोठो अधिकारी हेगो करन 101 रुपया दिनोच भाऊ, ओनूर हार्दिक स्वागत। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेनी महाराज, ये वेळेमच आपणेन गोपाळ कला करेच कोनी का? हा, ये जरा खिचा शिक जरा। जो दिन आज है वो नहीं आएगा कल, संत महात्मे कच। आजेरो हाई मंडप तमनेन सवार दकाळो कोनी, कालेन तो हेतोच कोनी। वा रे वा। इच्छिताती देव स्वर्गीचे सकळ, मिळो एक वेळ नरदेह। ये नरदेह सामो, ये नरदेह मळोच करन स्वर्गेर सदा देव इच्छा करच। वा। हाई अनमोल धन आपणेन मळोच करताणीन, या अनमोल हाई धन मळो। या अनमोल हाई। यासी वेळ रे पुन्हा मळेनी। चलेगी का तो हाती लागेनी। ये रे मायेचा घोळा हे रोज। बोला, बोला। याने बोला। ये जन्मेन आताणी परमेश्वरेरो नाम चिंतन करेल पाहिजे। फक्त हाई मानव देहच। म जनाच के दिनो, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम किरीटी म्या रचिली नाही। हाई पुन्हा पुन्हा जन्म छेनी करन आपणो प्रमुख झिलकरी केशव वामन राठोड ये भाऊ सामती सदा 51 रुपया आपणे भजनी मंडळीन सप्रेम भेट मळोच। ओनूर हार्दिक स्वागत। बिचारो आताणी देरोच युट्यूब एक भजन चालरेच आणि युट्यूब वाळो अनंत असे उपकार वो युट्यूब वाळेच। गोर झनकार युट्यूब चॅनल अंकुश भाऊ हाई आपणेना वेळोवेळी सहकार्य करच। आपणेना सदा दीत आपण कोणसेही टाइमेन फोन किदे तरी हजर रच, हाई सारी काम ओरोच। अतरा आपणे राजेवाडी तांडेनच कोनी, अंबाजोगाई तालुकानच कोनी, बीड जिल्हानच कोनी, तो अख्ख्या महाराष्ट्रेम ओरो युट्यूब गाज मेलो कोनी का? आणि ओर सदा आपणेन वेळोवेळी सहकार्य मळच करताणी यान मोले रोधन मळोज। यान मोले रोधन मळोज। आहा, आपण अनमोल, अनमोल केरेच महाराज, अनमोल तरी कतरा को? संत महात्मे कच, कोटी वेचिता सुवर्ण, तैसे मनुष्याचे आयुष्य दान, न मिळे अर्धा क्षण, नाना साधने करिता। नाना साधन कर महाराज, हाई आयुष्य आपलो एक क्षण भरो सदा कमाईन नकामो छे। राजा चलेगे, रंक चलेगे, जपी तपी संन्यासी योगी मुनी अभ्यासी चलेगे, पण ओनूर सदा गाठ भेट पडी कोनी या आयुष्येर, येर गणनाच करतानी। या आयुष्येर कोई छेनी धणी। या। अनमोल असो आयुष्य आपणेन मळोच, पण संत महात्मे तुकाराम महाराज काई कच, आयुष्येर कोई छेनी धणी। कोटी तिजोरी वेचो रे सोनेन। तरी कोनी मळ या दोषेन। भोळो बालक मार। दीप भजन बोलो। कारण नारायण पवार, योगशाळा, वैज्ञानिक अधिकारी, जत, येनो सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच। मारे प्रभुरी देवाई कोई लोलो। मारे प्रभुरी देवाई कोई। बाळपणो रमे मागे मागो। जवानी माई धुंदी मागो। प्रभु नाम लेलो भिया जीवन रे मायरा। मारे प्रभुरी देवाई कोई। बालपणो रमे मागे मागो। जवानी माई धुंदी मागो। काई मजा भारीचा येतो जीवन रे मायरा। या मारे प्रभुरी देवाई कोई। हाई दवा आतच मळच करताणीन सुदाम सीताराम पवार। अरे वा। ई आपणो मित्र, येनूर सामती सदा 101 रुपया सप्रेम भेट मळोच। तो आपणो बोलतू बोलतू वेळ ज्यादा छेगीच, काई को दी महाराज पडेच लार। पण हाई प्रभुर दवा ले, हाई नाशिवंत देह जाणारे सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। हाई नाशिवंत छ महाराज, नाशिवंत। येन शुद्ध जर करेर हेणो एकच उपाय छ काई? मारे प्रभुरी देवाई कोई लोलो। मारे प्रभुरी देवाई कोई लोलो भाईरा। आहा, बालपण तो रमेम चलेगो महाराज। जवानीर कहाणी हाई सेनच मालम छ। पण आंग यमयातना भारी कठीण। कोणी चुकेवाळा तो न मन। येतो जीवने रे माये तोळी करो रे भाईरा। मारे प्रभुरी देवाई कोई। केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती संत मानले प्रमाण छ। तो आपण करणी करिया, जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। आपण जे करिया, हो फळ आपणेनच भोगेर छ। संत महात्म्या कच, मेल्यावरी मोक्ष आम्हासी होईल, ऐसे जे म्हणतील अति मूर्ख। ये मूर्खेर लक्षण छ महाराज। मरेप कधी मोक्ष मळच काई? काई करायचं को आताच कर। आणि येच वयम कर। मग जरा भजनेम के लागो, धीरे धीरे वेळ चली जाय। हाई वेळ जर निकळन चलेगी, तो पुन्हा आपणेन मळेन नकाम छेनी। ओर सारू परमेश्वरेरो नाम चिंतन करताणीन ये नाशिवंत देहरो शुद्धीकरण जर करेर हेणो, मारे प्रभुरी देवाई कोई। मारे प्रभुरी देवाई कोई लोलो भाईरा। हाई अजरामर दवा फक्त ये मनक्यारे जन्मेम छ, ये मानव देहेम छ। ये माईती खोका माईती जर बोका चलेगो, तो सोपा सटक उपाय छ महाराज। एकांदी मनक्या थोडा डळमळ हेगो कोनी। दुसरो मनक्या कच, अरे काई राम छेनी यमा। काई कच? वो रामेन जर जतन करेर हेणो, तो हाई अमर दवा छ करतानी मारे प्रभुरी देह कोई। मारे प्रभुरी देह कोई लोटो गाय भैरा। कोनी हेत तो मारे मने मारे काना। ए तारे सारू आई वरे मारा। कोनी हेत तो मारे मने मारे। आहा, देखो राधारो कसो प्रेम रच कृष्णे प, कोनी का? वसो प्रेम जर आपण ये परमेश्वर विषयी लगाडे, तो खरोखर आपणेन सदा योगदान मळ जाय कोनी? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विन नाही समाधान। पती पत्नीरो प्रेम रेदो वत समाधान छ। घरे माई सारी मनक्यारो एक जीव रेदो, सारी मेरो एक प्रेम रेदो, हौ घर सदा सुखी रच करताणीन। राधा गवळेन कच, अरे काना, मारे मनेम कोनी हेतो करताणीन, कोनी हेता तो मारे मनेम हो। कोनी हेता तो मारे मनेम हो। तारे सारू छोडी घर दार। सुनो कीदी सारी परिवार। तारी मुरली फर ध्यानेमा हो। बोला, बोला। तारे सारू छोडी घर दार। सुनो कीदी माझे देवर। तारी मुरली फर ध्यानेमा हो। कोनी हेता तो मारे मनेमा हो। शेवटेर एक छोटीशी गवळण लेताणीन वेळे अभावी परमेश्वर जे बुद्धी दिनो, ये बुद्धीरे प्रेरणानुसार बोलते बोलतो शब्देर अपशब्द हेगे हणो आणि अर्थेरो अनर्थ जरी हेगो हणो, म एक तमारो बालक छु बारक्या आणि मन जरूर माफ करियो। आणि शेवटेन एक मार भजनी मंडळीरो प्रसारण करतानी म सेवा समाप्त कर द्यालो छु। तो असो गड राजवाडीरी मंडळी, वो तो गोरावन गार थाळी रे। गड राजवाडीरी मंडळी हो। हो, हो, आपण महाराज चारीवाडी फराचा कोनी का? अंबाजोगाई तालुकामा सेपरेट झिलकरी आणि सारी साजा बोजा लेतानी वेडे वाकडे लेता ह्या, तरी पण ये म जाहीर स्टेज कुचू, ये यूट्यूब सदा जारोच। मार राजेवाडीरो नाम कमाताणी हमार सहकार्य विष्णु महाराज, म तो काई बारक्यासो महाराज चुक नाही तरी एखादी वणालो छू। विष्णु महाराज ही फेमस छ, हमार श्रीराम महाराज छ, बापूराव ढोलकरी छ, वैजनाथ राठोड छ, ई केशव झिलकरी छ, हरिभाऊ पवार सदा वेळोवेळी हमनेन साथ करच। ओर सारू म सारी भेरो आभार मानताणीन म मारे ये शब्द रूपी प्रेरणा परमेश्वर दिनो आणि येना पूर्ण विराम देताणी मार भजन आता समाप्त करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की। येरे नंतर विष्णू महाराज राजेवाडी ये बी येनरो बी गायन आपणेन सांभळेर छ, ये तो मोठे महाराज छ। चलो महाराज। ए, अंकुश, अंकुश, जसं बंद करतात। पाणी पिये।